नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही बेहतरीन और प्यारा गाना लिखले बनी। वायरल टॉपिक बावे शोएब मलिक छोड़ले बड़न सोनिया मिर्जा के, यही पर हम गाना लिखले बनी। तो सुनी मुखड़ा सुनावे जा रहल बनी कैसे बा कि सोनिया मिर्जा भइलू ना तू कौन ओर के, सोनिया मिर्जा भइलू ना तू कौन ओर के, ठीक कामो कइले बावी शोएब मलिक छोड़ के, ठीक कामो कइले बावे शोएब मलिक छोड़ के, सारा हिंदुस्तानी लोग के गइलू दिलवा तोड़ के, सारा हिंदुस्तानी लोग के गइलू दिलवा तोड़ के, ठीक कामो कइले बावे शोएब मलिक छोड़ के, अरे ठीक कामो कइले बावे शोएब मलिक छोड़ के। तो ई रहला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी। तो अंतरा सुनी कैसे बा कि अपना हिंदुस्तान में लइका आइला तहरा पसंद हो, शादी पाकिस्तान में कैलू रहे कितना घमंड हो, अरे अपना हिंदुस्तान में लइका आइला तहरा पसंद हो, शादी पाकिस्तान में कैलू रहे कितना घमंड हो, खूबे खुश रहलू का रस रिश्ता जोड़ के, अरे खूबे खुश रहलू का रस रिश्ता जोड़ के, ठीक कामो कइले बावे शोएब मलिक छोड़ के, अरे ठीक कामो कइले बावे शोएब मलिक छोड़ के। तो चलिए ई रहला अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमरा नंबर पर कॉल कर सकतानी कि भैया हमरा ई गाना गावे के बाद, तो हम व्हाट्सएप के माध्यम से लिख के भेज देम। हाँ, और जो म्यूजिक बनवावे चाहता तो म्यूजिक भी बनेला, कम पैसे में ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ बनेला। और पर्सनली में गाना जो लिखावे चाहता तो पर्सनली में भी गाना ब्रांड गाना लिखेनी, ओकरा खातिर भैया पैसा लगेला। और अगल बात की खाली धुन पर हम गाना लिखे वाला गीतकार ना है, बल्कि A to Z हम गाना लिखेनी, धुन पर बेधुन पर नया कंपोजिंग सब गाना लिखेनी। तो चली हमारे मोबाइल नंबर पर नोट करें 99 345 29 912। फिर से नोट करें 99 34 52 99 12। और जो गाना रिकॉर्डिंग कराना चाहता तो हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो भी बावे। तो आप सब नया कलाकार के सुनहरा ऑफर बावे, आप सब आई हमारे यहाँ से गाई और कम पैसा में एकदम मार्केट में धमाल मचाई, गर्दा उड़ाई। और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती, जय हो।